ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। प्रदेश सरकार डहार ले मानव तस्करी ऊपर रोक लगाए बर शुरू करे गे संवेदना योजना के अंतर्गत कोंडागांव पुलिस ला बड़का सफलता मिले हे। पुलिस ह तमिलनाडु के सेलम ले राज्य के 70 बंधुआ मन ला छुड़ाए हे, जेमा ले ज्यादातर मन ह नाबालिग हे। एमा कोंडागांव, रायगढ़, जशपुर अउ सूरजपुर के लइका मन शामिल हे। ए मामला म पांच आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। मिले जानकारी के अनुसार, कोंडागांव पुलिस ला गुमशुदा लइका मन के खोजबीन के दौरान सीसीआरएस प्रोजेक्ट सेलम के काउंसलर वेद भट्टाचार्य के माध्यम ले राज्य के ए लइका मन के बंधक होए के सूचना मिले रिहिस हे, जेमा जिला पुलिस अउ जिला बाल संरक्षण इकाई कोंडागांव के संयुक्त टीम तैयार करके बंधुआ मन ला छुड़ाए बर सेलम भेजे गिस, जिहां ले बंधुआ मन ला छुड़ा ले गिस हे। ए दौरान 42 नोनी अउ 28 बाबू मन ला सकुशल वापिस लहुटा ले गे हे। ए मामला म पुलिस ह पांच आरोपी मन ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म भेज दे हे। प्रदेश म ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूती दे बर अउ महात्मा गांधी के ग्राम स्वराज के कल्पना ला साकार करे बर सुराजी गांव योजना क्रियान्वित करे जात हे। ए योजना म नरवा, गरवा, घुरवा अउ बारी के संवर्धन अउ विकास के काम शुरू करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली बिलासपुर जिला म मस्तूरी विकासखंड के पंधी गांव म आयोजित पंच सरपंच महासम्मेलन अउ कृषि उन्मुखी कार्यक्रम ला संबोधित करत रिहिन। ए मउका म ओमन ह सीपत ला तहसील के दर्जा दे बर अउ गांव के हायर स्कूल ला शहीद विनोद कौशल के नांव म करे के घोषणा करिन हे। श्री बघेल ह ए मउका म 18 करोड़ रुपया के आने-आने विकास कारज के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास सचिव डीडी सिंह ह कहिन हे कि तीसरा अउ चौथा वर्ग के खाली पद मन म विशेष पिछड़ा जनजाति के युवा मन के भर्ती बर जिला म कराए गे सर्वे के रिपोर्ट जल्दी देवय। श्री सिंह ह काली रायपुर म विभागीय कामकाज के समीक्षा करत रिहिन। ए मउका म ओमन ह कहिन कि कक्षा 5वीं ले 12वीं म पास होए युवा मन ला खाली पद मन म शैक्षणिक योग्यता के आधार म भर्ती करे जाही। श्री सिंह ह अधिकारी मन ला सर्वे रिपोर्ट के संग तीसरा अउ चौथा वर्ग के खाली पद मन के जानकारी भेजे बर घलो किहिन हे। ओमन ह बइठका म उपस्थित जिला के सहायक आयुक्त अउ परियोजना प्रशासक मन ला किहिन हे कि छात्रावास अउ आश्रम मन के शिक्षा के स्तर ला सुधारे जाना चाही। कृषि महाविद्यालय अउ अनुसंधान केंद्र जगदलपुर म संचालित अखिल भारतीय काजू अनुसंधान परियोजना ला भारतीय कृषि अनुसंधान परिषद नई दिल्ली ह सबले बढ़िया केंद्र के पुरस्कार दे हे। ए सम्मान उद्यानिकी विश्वविद्यालय बागलकोट कर्नाटक म आयोजित अखिल भारतीय समन्वित काजू अनुसंधान परियोजना के वार्षिक सम्मेलन के मउका म दे गिस। इहां बता दन कि छत्तीसगढ़ के अनुसंधान केंद्र ह काजू के परंपरागत उत्पादक राज्य मन ला पाछू छोड़त ए उपलब्धि पाए हे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर एसके पाटिल ह परियोजना ला सबले बने केंद्र के रूप म चुने जाए म बधाई अउ शुभकामना दे हे। छत्तीसगढ़ सरकार ह राष्ट्रीय खनिज विकास निगम के बैलाडीला लौह अयस्क खदान के लीज ला 20 बछर बर बढ़ा दे हे। सरकार ह लीज बढ़ात शर्त राखे हे कि एनएमडीसी डहार ले छत्तीसगढ़ म संचालित लौह अयस्क आधारित उद्योग मन ला उंखर जरूरत के मुताबिक लौह अयस्क के आपूर्ति करत रहे बर परही। दंतेवाड़ा के तहसील कुआंकोंडा म स्थित बैलाडीला डिपॉजिट नंबर 14 एनएमजेड कंपार्टमेंट के कुल रकबा 506 हेक्टेयर ले जादा म खनिज लौह अयस्क के स्वीकृत खनिज पट्टा ला 20 बछर बर 7 दिसंबर 2015 ले 6 दिसंबर 2035 तक बढ़ा दे गे हे। सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास के जयंती आज प्रदेश भर म श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। ए मौका म सतनाम ला मनइया मन ह राज्य के आने-आने जगह मन म शोभा यात्रा निकालिन, संगे संग जैतखाम के पूजा पाठ करके अउ आरती करके पालो चढ़ाइन। ए मौका म आने-आने सांस्कृतिक कार्यक्रम अउ पंथी नृत्य के आयोजन करे गिस हे। मुख्य रूप ले आयोजन बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी धाम म होइस, जिहां प्रदेश भर ले बड़ संख्या म श्रद्धालु मन पहुंचिन हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए मौका म प्रदेश के जनता ल बधाई दिन हे अउ शुभकामना दिन हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड ह वर्तमान शैक्षिक सत्र के 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा मन के तारीख के घोषणा कर दे हे। बोर्ड के घोषणा के अनुसार ए परीक्षा अवइया बछर 15 फरवरी ले शुरू होही। 10वीं के परीक्षा 15 फरवरी ले 20 मार्च तक अउ 12वीं के परीक्षा 15 फरवरी ले 23 मार्च तक चलही। पढ़इया लइका मन बोर्ड परीक्षा के समय सारणी केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड के वेबसाइट म देख सकत हें। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।